समाजवादी नेता अउ यूपी के पूर्व सीएम मुलायम सिंह यादव के निधन म मुख्यमंत्री भूपेश अउ टीएस सिंहदेव जताइस शोक। मुलायम सिंह दिल्ली के मेदांता अस्पताल म लिहिस अंतिम सांस। आरक्षण ऊपर चर्चा बर छत्तीसगढ़ सरकार विधानसभा के बुलाही विशेष सत्र। साथ ही 17 अक्टूबर के कैबिनेट बैठक म करे जाही चर्चा। मंत्री कवासी लखमा दिहिस जानकारी अउ कहिस, बीजेपी के कारण आदिवासी समाज ल होइस नुकसान। बालोद के मंगचुआ क्षेत्र म बिजली गुल होए म चौकी प्रभारी एएसआई दुलारू राम भांडेकर ह ऑफिस म घुस के जेई नृपेंद्र कुमार ल जड़िस थप्पड़, गाली देवत करिस हंगामा। एसपी जितेंद्र सिंह यादव ह एएसआई भांडेकर ल करिस निलंबित। कोरबा कोतवाली थाना क्षेत्र के सोनालिया फाटक तीर देर रात एक तेज रफ्तार बोलेरो चालक अउ एक अन्य साथी शराब के नशा म बाइक सवार युवक ल मारिस ठोकर। चपेट म आके दू मवेशी के होइस मौत। गुस्साए लोगन चालक के करिन पिटाई। भिलाई सुपेला थाना के स्मृति नगर चौकी म बुजुर्ग महिला निकलिस शातिर चोर। पड़ोसी के मकान के डुप्लीकेट चाबी बना के 2 साल तक करत रहिस चोरी। सोना के जेवर चुराए म बुजुर्ग के खुलिस पोल। चोरी के जेवरात अउ चाबी जब्त, आरोपी महिला गिरफ्तार। प्रदेश म पाछू 2 दिन म बैक टू बैक होवत हत्या के वजह से अब भाजपा कांग्रेस आमने सामने। अमित चिमनानी कहिस, मर्डर म छत्तीसगढ़ ह यूपी बिहार ल भी छोड़िस पाछू। त कांग्रेस प्रवक्ता धनंजय सिंह ठाकुर कहिस, क्राइम होइस कम। बिलासपुर सिटी कोतवाली थाना क्षेत्र म दशहरा पर्व के रात कॉलेज छात्रा के घर घुस के दबंगई करइया के आइस वीडियो। बदमाश मन लाठी से छात्रा अउ परिवार ऊपर करिस हमला। मामला म पुलिस करिस केस दर्ज। बाघ के खाल के साथ दू तस्कर नरोत्तम निषाद अउ मदन मरकाम ल कांकेर पुलिस करिस गिरफ्तार। खाल बेचे के फिराक म रहिन दूनों आरोपी। जब्त बाघ के खाल के कीमत बताए जावत हे 50 लाख रुपया। जशपुर कुनकुरी थाना क्षेत्र म दू हत्या मामला के सुलझिस गुत्थी। एक कति नशा म धुत दू युवक मन अपन दोस्त ल पीट-पीट के सुलाइस मौत के नींद। त उहें लोटापानी गांव म खाना नइ मिले म पति ह डंडा ले पीट-पीट के पत्नी ल उतारिस मौत के घाट। दूनों मामला म तीन आरोपी गिरफ्तार।